शेख जी। हाँ? ये तुम डांस करते फिर रहे हो। हाँ। कुछ काम वाम भी कर लिया करो। काम वाम भी कर ले, एक बार सुन ले। हाँ। मैं काम तो मेरे बाप ने नहीं करा, मेरे दादा ने नहीं करा, मैं बिल्कुल नहीं करने वाला साली कुछ भी। क्यों नहीं करने वाले? करना पड़ेगा। एक बात सुन। हाँ। देख, मेहनत तो मेरे बस की है नहीं। अच्छा। तू ऐसा कर। हाँ। तू दरवाजे पे एक बोर्ड लिख दे। बोर्ड लिख दूं? हाँ। अच्छा। उस बोर्ड पे लिख दे, शेख चिल्ली तांत्रिक। अच्छा, शेख चिल्ली जी। हाँ, जी, जी लिख, जी, जी, जी जरूर लगी है। हाँ। साली कोई जी ना बोलेगी, लपाटे मारूंगा। सही है। हाँ, तू लिख दे शेख चिल्ली जी। हाँ। तांत्रिक। अच्छा। किसी के घर में कलेश हो, हाँ। नौकरी ना लग रही हो, अच्छा। घरवाली भाग गई हो, हाँ। गर्लफ्रेंड ना मान रही हो, अच्छा। तो 100 रुपए में तबीज ले जाओ, काम फिट। ठीक है, ये तांत्रिक का काम कर भी लोगे? भाई, तुम्हारा खानदानी काम है। ठीक है, लिखती हूँ। बस लिख दे तू। बस मैंने सोचा रुखसाना से लिखवा लूं, साली फिर काम कोई कहने की ना, करूँ या ना करूँ। क्यों जी? और मका अगर कोई फंस भी गई, लेडीज ज्यादा विश्वास करे तबीज वबीज पे, मका एक भी औरत फंस जा करेगी, झाड़ी कर लग सूती। पर मैंने लिख के बैठ गया, मका अल्लाह में बोनी तो करवा दे। बस देखूं क्या, वो बागड़ो या फंसी। मका साली आज फंसी है, उतना तो चिमटा फूकनी देख नहीं गई। आज तो भाई, हैं? आज फंसी है। आज तो बोर्ड भी लगा दिया। कैसा बोर्ड लगा दिया ये? मुल्ला जी। हाँ जी। ये तैने बोर्ड कैसे लगा दिया? पढ़ी लिखी नहीं है तू? हाँ, पढ़ी लिखी हूँ। पढ़ के देख, पढ़ के देख। तांत्रिक शेख चिल्ली जी। हाँ, अगर जी नहीं लगाया ना, साली के हेला पाटे मारूंगा। हैं? हाँ, जी नहीं लगाया तो। अच्छा। हाँ। फीस 100 रुपए। फीस 100 रुपए, किसी घर में कलेश हो, अच्छा। नौकरी ना लग रही हो, अच्छा। घरवाली ना मान रही हो, हाँ। गर्लफ्रेंड भाग गई हो, हैं? किसी का आदमी बस में ना हो, हाँ। 100 रुपए में तबीज ले जाओ, काम फिट। अच्छा। हाँ। आपने ताबीज बनाना कब तो शुरू कर दिया? बे, हमने बंद ही कब करा था? अच्छा जी। हाँ। एक और बात बताना मुल्ला जी। हाँ, बोल। आप पूरा दिन ऐवें ही मक्खियां मारते रहते हो बैठे बैठे। हाँ। या कोई ग्राहक आया भी है ताबीज लेने के लिए? बे, हमने तो बड़ा बड़ा तुर्रम खां को दे दिए तबीज। तुर्रम खां को? हाँ। एक आध तुर्रम खां का नाम मन्ने भी बता दो। बे, धर्मपाल भाटी को दे दिया मैंने। धर्मपाल भारती को? हाँ, धर्मपाल भाटी जी को। भाटी जी को? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? बे, तू सबकी बात मत पूछे, क्यों पोल मत खुलवा बे, तू रहने दे। ना, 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 बता दो। बे, उनकी गर्लफ्रेंड रूठ गई। हैं? हाँ। फिर? तो मेरे पास आए। अच्छा। कहने लगे, "शेख जी, तबीज दे दो, गर्लफ्रेंड रूठ गई।" अच्छा। तो मैंने सोचा, चल बस स्याणा आदमी है, मेरा यार है। अच्छा। मैंने तबीज दिया। हाँ। वो अगले दिन मेले में मिली। मेले में? हाँ। मेले में क्यों मिली? तो उनकी ऐसी सेटिंग थी, तुझे क्या लेना? और भी कोई आया है ताबीज लेने? ओमवीर बैसला जी आ गए। बैसला जी भी? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? बा, उनकी घरवाली रूठ के पीहर चली गई। अच्छा। हाँ। फिर? बा, मेरे पास आए, "शेख जी, तबीज दे दो, घरवाली रूठ गई।" अच्छा। बा, जैसे मैंने तबीज दिया, हाँ। बा, तीसरे दिन आलू के खेत में मिली। आलू के खेत में? हाँ। आलू के खेत में क्यों मिली? बा, उनका खेत, तुझे क्या लेना, तू अपना मर्ज बता। एक बात और बता दो मुल्ला जी। हाँ। गुस्सा मत हो। हाँ। आप किस तरीके से ताबीज बना के देते? आय हाय, देखा, तरीका इसे बता दूं, फिर मैं अपना घर खाली बैठूंगा, इसे तरीका बता दूं। नहीं, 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 मेरा मतलब किस तरीके से इलाज करते हो? अच्छा, वो? हाँ। वो ऐसा करते हैं, हम मरीज का चेहरा देखते हैं। अच्छा। और मरीज का चेहरा पढ़ के अच्छा जी। सारे दुख का अंदाज लगा लें, घर तक का, दुनिया का, सबका, उसका दुख सारा पढ़ लेते हैं। अच्छा। फिर उसी हिसाब से तबीज बांध के देते हैं और काम फिट। मुल्ला जी। हाँ। मुल्ला जी। हाँ। मेरा चेहरा देखकर भी बता दो ना मेरे बारे में। ओ भाई, मैंने तो गलती कर दी, चेहरा देखने के बता दिया। मैं कुछ और देख के बताता तो कहती मेरा भी देख लो। ये तो मैंने गलती कर दी, चेहरे की कर दी बात। चल तेरा चेहरा देख के बता दूं? हाँ। 100 रुपए लगेंगे। कोई बात नहीं, 100 रुपए दे दूंगी, लो। 100 रुपए दे, 100 रुपए दे। अबे ऐसी भिखारी है ना, वैसी भिखारी, 100 रुपए दे। कल ले लेना। हैं? ये इतने इतने याड़ी खड़े, कोई 100 रुपए नहीं दे सकता तुझे? भाई ये खड़े, इतने याड़ी खड़े, 100 रुपए नहीं दे। भाई फिर तो तेरी कीमत क्या, 100 रुपए नहीं दे सकता तुझे कोई? अभी दे, अभी दे रहे। मैं यही पता कर लूंगा, मेरे तो तेरा याड़ी है कोई या ना है। याड़ी मत बनाओ। चल, याड़ी ना कहने का हूँ, देखो तेरा हमदर्द है कोई या ना है। हाँ, हमदर्द है, बहुत है। ए यो। लो। अरे एक बात सुन लो, क्या नाम सर, क्या नाम भैया का? राजपाल भड़ाना जी, जरा इधर आओ, चौधरी साहब इधर आओ। ए, इधर तो आओ, देखो जरा, देखो, राजपाल भड़ाना जी ने पहले भी दिए ना मुझे, पहले भी दिए। यार, तुमने यहीं धुआंपन कर दिया, यहीं दोगलापन कर दिया, मेरी गैल धुआं करा तुमने। इसे तो खड़ा करके दिया और मुझे नू करके दिया, हाँ नू। इसे, ये लेडीज है तो इसे खड़ा करके दे रहा। देखा, देख लो, ले अपने खड़े को ले। अरे नहीं, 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 मुल्ला जी, लो फीस रख लो। चल ठीक है, 100 रुपये आ गए। हाँ। ठीक है। बताओ जल्दी। लाओ रख दे, बाजू दे। बाजू दूं? हाँ। तुम तो चेहरा देखकर बताते हो। हैं? औरतों की तो नब्ज भी देखनी पड़ती है। हैं? हाँ। दिखा, अच्छा। दिखा, दिखा जल्दी। हाँ। ओ भाईजान, इस बहाने से कलाई पकड़ने को मिल जा। ओ, हाँ। चल, पाँच। हाँ, हाँ, चल, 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 चल। शेख चिल्ली की विद्या, चल। क्या नाम तेरा, क्या नाम है? जमीला, जमीला। जमीला बागड़ो। बागड़ो। हाँ, बागड़ो, जमीला बागड़ो, बागड़ो। बागड़ो, पहुंच जा, बागड़ो के। हाँ, हाँ, हाँ। ओ। ठीक है, ठीक है। एक बात सुन ले बागड़ो। हाँ, बताओ। मैंने तेरे घर का सारा दुख देख लिया। अच्छा? हाँ। अब तू एक बात ध्यान रखिए। हाँ। जितना मैं बताऊं, अगर तेरे घर में वही दुख है, अच्छा। तो हाँ कर दियो। ठीक है। और वो दुख नहीं है तो ना कर दियो, इसमें जबरदस्ती कुछ नहीं। ठीक है। हाँ ना में जवाब देना बस। ठीक है मुल्ला जी, हाँ और ना में जवाब दूंगी। तेरे घर में एक नीम का पेड़ खड़ा है, वो ऐसे दे नू घोड़े की तरह तिरछा हो रहा नू, यूं, यूं खड़ा तिरछा घोड़े की तरह। नीम का पेड़। बे तू घोड़ी क्यों बन रही है? भैया तू हाँ ना बता बस। नीम का पेड़ घोड़े की तरह है, नहीं है तेरे घर में? हाँ, है तो। है तो? बे है तो का क्या मतलब? बे है तो हाँ कर, नहीं तो ना कर। मेरी विद्या पे शक कर रही है? है जी, है, है, है। हाँ, तो ऐसे कह, हाँ। हाँ जी, हाँ। ऐसे बोल, एक बात सुन ले, हाँ ना में जवाब देना, नहीं भगा दूंगा तुझे घर को तेरे को। ठीक है जी। तेरा आदमी दारू बहुत पीता है। दारू की तो पूछो ना मुल्ला जी, कच्ची और पक्की दोनों तरह की पीता है। तो अपने घर जा, चल अपने घर चल। क्यों, क्या हुआ? मैंने तुझे कि हाँ ना में जवाब देना। दारू की तो पूछो मत मुल्ला जी, कच्ची पक्की दोनों तरह की पीता। बे साला कच्ची पियो या पक्की पियो, पीवे तो दारू ही है। हाँ जी। हाँ ना में जवाब दे, नहीं भगा दूंगा, मेरे पास टाइम नहीं है। ठीक है। तेरा आदमी जुआ बहुत खेलता है। जुआ तो इतना खेलता है मुल्ला जी, रोज घर में हार हार के आता है कमबख्त। निकल, निकल इधर से, चल, चल इधर से, बदतमीजी। मैं तुझे कि हाँ ना, जुए की तो पूछो मत मुल्ला जी, रोज हार हार के आवे, साला हारो या जीतो खेले तो जुआ ही है। हाँ जी। भाई, ये तो बहुत बदतमीज है भाई। हाँ ना में जवाब दे, भगा दूंगा तुझे मैं, पहले बता रहा हूँ। ठीक है जी। तेरा आदमी आलसी बहुत है। आलसी तो इतना मुल्ला जी, चारपाई पर औंधा पड़ा रहता है पूरा दिन। जा, जा, चल, जा, जा, चल, चल इसे, चल। बहुत दुखी हूँ मुल्ला जी। जा, चल जा, तेरा दुख सारा काट दूंगा अभी। आलसी के लिए पूछे मत, रात चारपाई पे औंधा पड़ा रहे, साला औंधा रहो या तिरछा रहो, रहवे तो आलस में ही। क्यों जी सुमन जी? हाँ जी। एक बात सुन ले, मेरा पारा पूरा गर्म हो चुका। अगर तूने हाँ ना में जवाब नहीं दिया, तो अब तुझे भगा दूंगा। ठीक है जी। हाँ, तू किसी फैक्ट्री में नौकरी कर रही है? हाँ जी। ऐसे बोल। तेरा आदमी तुझ पे शक करता है। हाँ जी। ये से बोल, वो शक बिल्कुल सही कर रहा। क्यों? तेरी किसी फैक्ट्री वाले से सेटिंग चल रही है। तुम्हें कैसे पता? अरे, देखा? न्यू कह रही, तुम्हें कैसे पता? हम इतनी विद्या, बड़ी विद्या के मालिक वैसे ही हैं, हैं? हमने इतनी बड़ी तांत्रिक विद्या वैसे सीखी है। तुम्हें कैसे पता? तुम्हें कैसे पता? एक बात सुन ले। हाँ। बे, तू तो मेरे पास में खड़ी है। अच्छा। तू तो मेरे पास में खड़ी है। अच्छा। मैं तो 1 किलोमीटर से सूंघ के बता दूं, भैंस है या भैंसा। 1 किलोमीटर से सूंघ के बता देते हो? सूंघ के बता देता हूँ। मुल्ला जी। हाँ। मुल्ला जी, मुझे ना ऐसा ताबीज बना के दे दो जो मेरा आदमी मेरी मुट्ठी में रहे। और तू किसी के साथ कहीं फिरे। बात तो सुनो। और? और जैसा मैं कहूँ, हाँ। वैसा ही करे। ठीक है। जहाँ मैं कहूँ, हाँ। वहाँ बैठे। हाँ। जहाँ मैं कहूँ, वहाँ उठे। ये भी ठीक। जहाँ मैं कहूँ, वहाँ मूते। ठीक है, समझ गया, समझ गया। मतलब शेख चिल्ली को इतना पागल मानिए भैया। अब आ चौधरी देख लो कितनी पागल मानी शेख चिल्ली को भाईजान। अब मेरी माता बहन देख लो। क्यों, क्या हुआ? पागल मानी शेख चिल्ली को। क्या हुआ? मतलब करिए, जहाँ तू कहे वहाँ उठे। हाँ जी। जहाँ तू कहे वहाँ बैठे। हाँ जी। जहाँ तू कहे वहाँ मूते। हाँ जी। हैं जी, हैं जी, हैं जी। पर कल को तू कहिए शेख चिल्ली के घर में मूत, साला मेरे घर में मूतेगा होता। नहीं, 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 मुल्ला जी, आपके घर में मूतने को नहीं बोलूंगी। हैं? आपके घर में मूतने को नहीं बोलूंगी। क्यों भाई, इसके माथे पे लिख रहा? मैं वादा करती हूँ। भाई, प्रोग्राम ठीक लग रहा दोस्तों? सही बताओ, ईमानदार से, तुम्हें कसम है भाई। बस ठीक है, तो ये सही है। अच्छा, कमेटी वाला बुरा भी बताइए, मैं तो अच्छा चल रहा। एक बात सुन ले। हाँ, बता। मैं तुझे तबीज दे रहा हूँ। दे दो। और तबीज भी मेरे पास दो तरह के, लक्ष्मण भाई। दो तरह के तबीज? हाँ, एक तो छोटा है। अच्छा। और एक बड़ा, इनके नाम अलग अलग हैं। नाम भी रख रखे हैं? हाँ, नाम है। चलो बताओ, कौन कौन से नाम? इसका नाम है होल बड़ी। होल बड़ी? होल बड़ी, होल बड़ी। अच्छा। और इसका नाम है होल बड़ा। होल बड़ा? हाँ। होल बड़ी, होल बड़ा? हाँ। ये कैसे नाम है? तबीज के नाम है, तभी अपने नाम धर रखे मैंने, तबीज के नाम है। अच्छा। अब तुझे होल बड़ा चाहिए या होल बड़ी? पहले एक बात बताओ मुल्ला जी, हाँ। इनमें से फास्ट कौन सा काम करेगा? मतलब जल्दी चाहिए तुझे? हाँ, बिल्कुल फास्ट। होल बड़ी तो करेगा धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, पता भी नहीं लगे। अच्छा। और होल बड़ा, हाँ। एकदम फास्ट करेगा, एकदम फास्ट। अबे! होल बड़ा, हो खड़ा, आज तुझ पे ऐसा काम पड़ा। हाँ, ये एकदम फास्ट करेगा, बता कौन सा चाहिए? मुल्ला जी, हाँ। मुझे तो होल बड़ा दे दो। मुझे पता थी, मुझे पता थी तेरी कमबख्त शैतानी का। तुझे बहुत जल्दी में, तुझे बहुत होल बड़ा चाहिए, मुझे पता थी होल बड़ा चाहिए। तू जल्दी में, जल्दी में। दे दो। एक बात सुन। हाँ, बताओ। होल बड़ा दे रहा हूँ तुझे मैं। दे दो। ए! आलतू पालतू आई बला को टाल तू, शेख चिल्ली के तबीज, जा इसके घर में जा और जैसे मैं कहूं वैसे करिए। साली का नाश कर दे, जाती होएगा देखा जाएगा। ये ले। लाओ। जा। अरे एक बात सुन। हाँ, बताओ। इस तबीज को बस हरे कपड़े में बांध के, अच्छा। गले में पहन लेना। अच्छा जी। बस जैसे तू इसे गले में पहनेगी, हाँ, हाँ। और किसी वजह से तेरे आदमी की नजर, हाँ। तेरे गले पे पड़ेगी यूं, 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 यूं। तुम क्या देख रहे हो? मैं देख रहा हूँ, मैं तो बतला रहा हूँ, मैं देख रहा हूँ भाई, मैं तो बतला रहा हूँ। अच्छा। अगर तेरे गले पे तेरे आदमी की नजर पड़ी, अच्छा। इसमें से चिंगारी निकल के उसकी आंखों में घुस जाएंगी। अच्छा। बस चिंगारी आंखों में घुसी, हाँ। इसने काम शुरू, तेरा गुलाम बन जाएगा साला, जैसे कहेगी ऐसे करेगा। अच्छा मुल्ला जी। हाँ। ठीक है मुल्ला जी। ठीक है, ठीक है। ठीक है। भाई, इसका एक परहेज है, छोटा सा परहेज कर लियो। परहेज? हाँ। बता दो। जैसे कहीं मौत वौत में चली जाओ, हाँ। तो इसे नहा के पहनना पड़ेगा। कोई बात नहीं मुल्ला जी, नहा के पहन लूंगी। अगर खेत में पखाना करने भी जाओगी ना, हाँ, हाँ। तो भी नहा के पहनना पड़ेगा। ठीक है मुल्ला जी, नहा के पहन लूंगी। अगर बाथरूम में टॉयलेट भी जाओगी, हाँ। तो भी नहा के पहनना पड़ेगा। तो भी नहा के पहनूं? हाँ, वरना नापाक हो जाएगा, काम करना बंद कर देगा, फिर मेरे धोरै आएगी भगी हुई। अच्छा। एक परहेज और है छोटा सा, उसे और कर लियो। उसे भी बता दो। किसी वजह से आपकी बाय सर जा। बाय? हाँ। बाय क्या होती है? ये बाय भी नहीं समझ रही। किसी वजह से आपका पाद आ जाए, पाद। पाद आ जाए? हाँ, तो नहा के पहनना पड़ेगा तबीज। तब भी नहा के पहनूं? हाँ, कभी न्यू कहने लगा भाई काम करना बंद कर दिया, नापाक हो जाएगा नहीं। ठीक है, ठीक है। हाँ, नहा के पहन लूंगी। निकल ले। भाई, भाईजान, मैंने परहेज इतने बता दिए, साली पे परहेज ही पूरे ना हो। हाँ। मुल्ला जी। हाँ। अगर फिर से पाद आ गया तो? तो फिर नहा लेना एक दफा। तो अपने दुख के लिए नहा सकती है ना? हाँ, नहा सकती हूँ। तो निकल, निकल, बदतमीज है, फिर आगी भगी हुई। ठीक है। बिल्कुल ही पागल ही है। फिर पूछना पड़ेगा। मुल्ला जी। हाँ। अगर फिर भी पाद आ गया तो? तो फिर नहा लेना मेरी माँ। मैं निकल जा। ठीक है जी। गुस्सा क्यों होते हो? बिल्कुल ही बदतमीजी है। सलाम वालेकुम। जा, जा, मैं तेरी सलामी ले, जा। मैं बिल्कुल ही पागल ही हूँ। पर फिर ना आ जा, साले लैटरिन में बैठता हूँ, लैटरिन में बैठता हूँ, फिर आ जाएगी, नहीं फिर लैटरिन में बैठता हूँ, लैटरिन में बैठता हूँ। हाँ। मुल्ला जी। बा कौन है? बा लैटरिन में बैठा हूँ। ओ मुल्ला जी। अरे कहाँ झांक रही है? कहाँ झांक रही है? कहाँ झांक रही है? कमबख्त। छी, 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 छी। मुल्ला जी। हाँ। बाहर आओ। हाँ। मुल्ला जी, अगर फिर भी पाद आ गया तो? हाय, हाय, आ गया तो, आ गया तो, आ गया। ना फिर नहा लेना मेरी माँ। मैं निकल जा। ठीक है जी। मैं बिल्कुल ही बदतमीज है, पखाना भी नहीं करने दिया कमबख्त ने। मैं तो सर्दी में नहा नहा के मर जाऊंगी। हाँ। फिर पूछना आजा, पड़ेगा। आजा, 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 साली आजा। मुल्ला जी। हाँ। एक लास्ट बात पूछनी थी। पूछ, आजा, पूछ। मुल्ला जी। हाँ। अगर फिर भी पाद आ गया तो? तो ऐसा कर। कैसा? तू मेरा तबीज दे जा। तबीज दे जाऊं? और तू अपने घर चल। चल, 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 बदतमीज, चल। तुमने मेरे क्यों मारा मुल्ला जी? मैं तेरे इसलिए मारा। किस लिए? पहले तो पूरे मेले में पादती फिर, बाद में ले जी जब झिक जा, पादती फिर।